मारो गोर भाई। वा वा। रेदो ध्याने माई। शिकेवाळेन कंपनीरो आसरो छ। वा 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 वा। शिको कोनी जको? साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। साळो गोर भाई, रेदो ध्याने माई, ए शिकेवाळेन कंपनीरो आसरो छे। शिको ये जको। हा? उ साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। उ साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। कंपनी वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। हो, हो, हो। ई का केरो छु काका? कहा? साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। पोसरो छ। काई परिस्थिती आरी छ? कहा? ई व्यसनाधीन वेगो छ। वेगो, वेगो। किंवा ई कधीतरी अडचणेम आवगो छ। हावनी, हावनी। किंवा यानं शिक्षणेर कमीत कमी यानं शिक्षण छेई करतानी काम करेर पाळी आरी छ। वा भाई वा। काका, वा। शिक्षणेवाळ बाजारेम जारे छ। हावा। ये हातेर थूक वो हातेर लागे देनी, 5-10 हजार कमा लेरे। रोज कमा लेरे। शहरेम तो काका तोन मालम छे। हा। तम तो भजनेम सार रात आळनायो, तमने 500-700 रुपया मळिये रे। हावनी। अरे एक ब्रोकर, एक जर ब्रोकर के लाग ऊंची भाषाम, कारण रफ भाषाम के तो लोकुन लाग जाव छ। हा। 10-10, 20-20 हजार रुपया 5-5 मिनिटेम कमा लेरे छ। ई ज्ञान हमार समाजे कन नाई छ। हा। हम सेवा भायार गोरमाटी छा, वा। व्यापार करेवाळा लोक छा। हा। कारण भजन कच। हा। मारा गोर भाई, रेदो ध्याने माई, ए शिकेवाळेन कंपनीरो आसरो छे। शिको कोनी? दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। ए विटे दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। पुना मुंबई दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। ए शिकतानी काई क बणगे ऑफिसर। ए ज्ञान वटेम शिकरे वर छाप चार। ए गाडी घोडा इमानेती सारी घर पर। ए कुणसी वातेर वोत कमती छेई चार। ओ सारी घरेन सुंदर पोसरो छ र, वेलाती पेट पोसरो छ। ए साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। ए विटे वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। पुना मुंबई दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। हो, हो, हो। काका, शिकतानी बणगे अधिकारी। हावा। ओंदुर छचार कॅनवटेम शिकरे। शिकरे, शिकरे। ओंदुर जकोण औलाद गाडी घोडा इमानेती फररे। हा, फररे छ। कुणसी वातेर वोत कमती छेनी। कमी छेनी। शिकेवाळेर फराळ मालम छ कोनी तोने? काजू बदामेरो छ। हा, ओंदुर छचारेर संस्कार। हा, नूडल्स खारे छ। ओंदुर मोळो। हा, आगुचे लेवलेर छ। जो आपणेन शिक्षणेर गरज छ। वा, वा। का की म काई तमने केवाळो छेनी मोटी वात। हा। का की म एक शिकता शिकता भजन शिकगो छु। हा। पण मार बाप जे भजने माईती कमाय, मन शिकायो करतानी मार बाप जे 20 वर्षेम कोनी कमाय विय, उ मन शिक्षणेर माध्यमे माईती 2 ते 3 वर्षे माई वतरी कमाई म किदो छु। कारण समाजेन मन केर छ, राजकारणी लोक आपणेन उचले जायवाळ छी, जेर जे पेट भरेवाळ छ, हरेक मनक्या जेर जे पेट भरेवाळो छ। ओर सारू गोरमाटी हो, शिक्षणेम जास्त ध्यान दो। वा। हा, अन जे शिकरो जकोण सुंदर घर चलारो। चलारो, चलारो। ओंदुर फराळ। हा, काजू बदाम। ओंदुर लता कपडा। हा, सुपर स्टँडर्ड छ, क्वालिफाईड छ। हा, कारण भजन कच। हा। ए फुले शाहू सावित्री बाबा आंबेडकर। ए वा, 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 वा। ए शिकतानी नाम करगे पुरतीरे ऊपर। ए संविधान मळायो सेनाधिकार। वा, वा। ए बामण मळिया धुजते ते वती थर थर। ए शेवटेर सन्ने ताणू वो तो किदे मर मर। वा, वा। काका, हा। सारी भारते ओंदुर नामच पसरो छ र, वेलाती पेट पोसरो छ। ए साटा वदासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। पीठ पाडे दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। पुना मुंबई दासरो छ, वेलाती पेट पोसरो छ। हो, हो, हो। काका, हा। फुले सावित्री बाबासाहेब आंबेडकर। वा। शिकतानी नाम किदे वो पृथ्वी ऊपर। हावनी। धन कमाय कोनी। ओच प्रकारे आपणो वसंतरावजी नायक सुद्धा नाम करगो, धन कमाय कोनी, गोरमाटी न्याय मळाय काका। वा, वा, वा। आणि बाबासाहेब आंबेडकर संविधानेम सेन न्याय मळान दिनो। हावनी। सोन सारी जगेम बाबा कच। का, का, का। का कच? कहा? तू बापे सरीको काम करन गो। हावनी। ओर प्रकारे बामण मळिया वोती धुजते ते सारी, हा। थर थर। वा, वा। आज ओर भारतेम नाम छ। छ। ए शिकेवाळे थोडा थोडा आंग बडा बडा। बोला, बोला, बोला। ए भिकार वातेन वो तो लार बडा थोडा। ए अन्याय पर कती कोनी नवायर गोळा। हा। ए विरोधकेन वो तो कायदेशीर लढा। वा, वा। काका, हा। वेगो अन्याय तो एक कायदेर आसरो छ र, वेलाती पेट पोसरो छ। शिकताणी आंग भळा। हा। बेकार वातेन माते माईती बार काढा। काढा। जे शिके कोनी जकोण गामे माई बेकारी फेलावच। हावनी। अन्याय पर कती नवावा कोनी गोडा। वा, वा। आणि विरोधकेन कायदेती लढा। लढा। ओर सारू जर तमने न कळतो विय, तो। ओर सारू कायदे सेनच मालम छ, न कळतो विय केस त्याईनी। हा। वेगो अन्याय तो सेन कायदेरो आसरो छ। छ। ए रेगो अनाडी ओन धन मान लुट। वा भाई वा, भाई वा, वा, वा। ए साधारण अधिकारी ओन रजात। ए वेनी काम जना उतो येन ओन भेट। वा, वा। ए वर पर हिंडू कर उतो लटपट। वा, वा। काका, हा। कळेनी जना, हा। ई इम उम धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। साटा धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। बिना माडे धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पुणा मुंबई धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। काका, हा। रेगो अनाडी, ओन धनमान लुटरे। लुटरे छ। आजेर काळ खराब छ काका। हावनी। का खराब छ? का? प्रत्येक वस्तू जर मागणो लागिये तो ओर प्रत्येक जे इंग्लिश माईनच वंदुर वर्डच वेगे छ। वेगे, वेगे। ओर शिवाय काही कळरी कोनी। कोनी कळ। साधारण अधिकारी, साधारण मनक्यान दटाज नाखच। हावनी। ओन ऑफिसे ताणू जाय देईनी। हाव, हाव। ओन बारेर बारच दबा नाखच। वा, वा, वा। वर पर हिंडू करच बिचारो। हिंड, हिंड। कळेनी जना इम उम फरच। हा। ए नोकरी वाळे तम देखो र कमाल। वा भाई वा, भाई वा, भाई वा, वा। ए खाले पिले ताणी ओर चमकू कर गाल। हा, हा। ए कुणसी वातेर ओरे कन वेनी र हाल। वा, वा। ए सारी परिवार रच ओरो करो माला माल। पण काका, हा। बदल अतराच। कतरा? याडी बापेन कमी, सासू ससरेन ज्यादा, धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। साटा धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पीठ पाडे धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पुणा मुंबई धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। हो, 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 काका, हा। नोकरी वाळेर सेवा तर कमाल छ। हावनी। पण नोकरी वाळेर जरसेकच कत काही चुकरो चुको भगवान फेर द्यायचा। हावनी। मन उज एक केर छ, ओ मायरो बी म छू, म काही कोनी करो की मी आवडा, पण मारन मार बापेरो परिचय छच मार कन। हावनी। नोकरी वाळेर जे कमाल छ काका, हा। सेवा तर आछी। आछी, आछी। पण वंदुर फरक अतरा वरो छ, हा। की याडी बापेन आसरो कमी। कमी। अन सासू ससरेन पोसरो छ का आखरी कडवे काय कोई? हा। याडी बापेन कमी, सासू ससरेन आसरो जरा वेलाती पेट पोसरो छ। ए साटा धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पीठ पाडे धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पुणा मुंबई धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। हो, हो, हो। चालू विषय बदल पंडित भाऊ मित्र मंडळ कातरवाडी हमारो काका एरे सामुती 51 रुपया और साथो साथ कैलास महाराज भाटंबा एर सामुती 100 रुपया, इंदल धनु राठोड बोरी एर सामुती 100 रुपया आणि पांडुरंग सहदेव पुसद एरे सामुती 100 रुपया। करण भजन कच, ए भजनेम समजान केरो अविनाश। ए शाळा शिकावो छपचारेन देरो छू संदेश। ए शिकताणी जीवनेम आव जाय यश। ए शिकेवाळेर व्यापारी कंपनी धास। जत दिकाव संधी वतच पुजरो जरा वेलाती पेट। ए साटा धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पीठ पाडे धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। पुणा मुंबई धासरो जरा वेलाती पेट पोसरो छ। काका, हा। म भजने माई उच केवाळो छू, समाज संस्कृती छोड देन विकृती लार लागगो। वा, वा, वा। म हबाले रे रंगाडीर भजन शिक्षणे बदल बोलो। हा। हमार समाजेम ज्यादा जर बर्बादी वेरी वे काका, वेरी तो। डीजे आणि बँडेती वेरो। हावनी। गोरमाटीयो, बाप दादा आपण वाया कत किदे? कत? अरे भारी कमी खर्चाम किदे काका। किदे, किदे। कनाई खर्चा ज्यादा बढ़ाय कोनी। कोनी बढ़ाय। आप वेगोच काई काका। हा। कोई केरी सांभळ रे कोनी। कोनी सांभळ। देखा देख। हा, लिया जोग। घटे काया। बढ़ गए रोग। आपण ऊ लारो करन। हा, आपण बी लारे जा। करण भाई मन केर छ गोरमाटीयो। हा। कमी खर्चाम वाया करो। करो।